প্রিয় ভক্তবৃন্দ, শনিবারে এই মন্ত্র শুনুন, না হলে শনির প্রভাব আরও বাড়তে পারে। আপনি কি অনুভব করছেন, চেষ্টা করছেন কিন্তু ফল পাচ্ছেন না, কাজ আটকে যাচ্ছে, টাকা আসছে না, মন শান্ত হচ্ছে না? অনেকেই জানেন না এগুলো শনিদেবের পরীক্ষার লক্ষণ হতে পারে। কিন্তু আজ আমি আপনাদের এমন একটি মন্ত্র শোনাবো, যে মন্ত্রে রয়েছেন হনুমানজির শক্তি এবং শনিদেবের কৃপা দুটোই একসাথে। ভিডিওটি শেষ পর্যন্ত শান্ত মনে শ্রবণ করুন, কারণ এই মন্ত্র শ্রবণ করলেই অসংখ্য মানুষের জীবনে অদ্ভুতভাবে পরিবর্তন আসতে শুরু করেছে। প্রিয় দর্শকবৃন্দ, আজ আমরা শ্রবণ করতে যাচ্ছি এক অত্যন্ত শক্তিশালী ও কল্যাণকর যুগ্ম মন্ত্র। এই দুটি মন্ত্র একসাথে শ্রবণ করলে জীবনে কি পরিবর্তন আসে, কিভাবে কষ্ট, বাধা, দুর্ভাগ্য ধীরে ধীরে দূর হয়, সেই রহস্য আজ আমরা জানব। এই ভিডিওটি শেষ পর্যন্ত শান্ত মনে শ্রবণ করুন। হনুমানজি হলেন শক্তি, সাহস ও ভক্তির প্রতীক। অন্যদিকে শনিদেব হলেন কর্মফলের দেবতা, যিনি আমাদের কর্ম অনুযায়ী ফল দেন। শাস্ত্র মতে শনিদেব একমাত্র হনুমানজিকেই ভয় পান। হনুমানজির আশ্রয়ে গেলে শনিদেব কৃপাশীল হন। এই কারণে হনুমান ও শনির যুগ্ম মন্ত্র অত্যন্ত প্রভাবশালী বলে বিবেচিত। এই মন্ত্র শ্রবণে ভয় দূর হয়, আত্মবিশ্বাস বৃদ্ধি পায়, নেতিবাচক শক্তি নষ্ট হয়, মানসিক শক্তি জাগ্রত হয়, শনির দোষ শান্ত করে, দুর্ভাগ্য কমায়, কর্মফলকে সহজ করে, দীর্ঘস্থায়ী কষ্ট লাঘব করে। যারা প্রতিদিন এই মন্ত্র শ্রবণ করেন তারা ধীরে ধীরে অনুভব করেন অকারণ ভয় ও দুশ্চিন্তা কমে, জীবনের আটকে থাকা কাজ এগোতে শুরু করে, শত্রুতা ও বদনাম থেকে রক্ষা পাওয়া যায়, অর্থকষ্ট ধীরে ধীরে কমে, শনির সাড়ে প্রভাব হালকা হয়, ঘুম ভালো হয়, মন শান্ত হয়। অনেকে বলেন এই মন্ত্র শ্রবণের কিছুদিন পরই জীবনে অদ্ভুতভাবে পরিস্থিতি বদলাতে শুরু করে। কখন ও কিভাবে এই মন্ত্র শ্রবণ করবেন? সবচেয়ে ভালো সময় শনিবার ভোরবেলা বা রাতে শোবার আগে। শুধু শ্রবণ করলেও এই মন্ত্র কাজ করে, কারণ শব্দের মধ্যেই শক্তি আছে। মনে রাখবেন, শনিদেব ধীরে ফল দেন, কিন্তু ফল স্থায়ী হয়। এই মন্ত্র শ্রবণ করলে তাৎক্ষণিক চমক নাও আসতে পারে, কিন্তু জীবনের ভিত মজবুত হতে শুরু করে। বিশ্বাস রাখুন, নিয়মিত থাকুন, অহংকার ত্যাগ করুন। হনুমানজির শক্তি এবং শনিদেবের কৃপা আপনার জীবনে প্রবাহিত হোক। যদি এই মন্ত্র শ্রবণ করে আপনি মানসিক শান্তি অনুভব করেন, তবে নিয়মিত শ্রবণ করুন। এই ভিডিওটি ভালো লাগলে লাইক ও শেয়ার করুন, যাতে আরও মানুষ উপকৃত হতে পারে। জয় হনুমান, জয় শনিদেব। তাহলে এবার চলুন ভক্তি ভরে 108 বার শ্রবণ করি হনুমান ও শনিদেবের শক্তিশালী মন্ত্র। ওম শ্রী হনুমতে নমঃ। ওম শ্রী শনিশ্চরায় নমঃ। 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 ওম শ্রী হনুমতে নমঃ। ওম শ্রী শনিশ্চরায় নমঃ।
ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। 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 ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः।
ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः।
ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः। ओम श्री हनुमते नमः। ओम श्री शनिश्चराय नमः।